घर में जवन हमके दे तो ना रहलू ससुरा में भतर खूबे नहिरा में जौन हमके देते न रहलू आ ससुरा में भातार खूब लेत होई ना सारे उनकरा जगह पर तू चल जा ओकरा के उनकर भातार लेवे खातिर थोड़ी बोलेले ह बियाह क के काहे खातिर ले गइल तोहर गाल मारे खातिर ले गइल। कौनो आदमी अपन मेहरारू के ससुराल से बियाह करा के ले जाई उनकरा नैहर से वो अपना घर ले जाई अपना लड़किया के ससुराल ले जाई तो उ जरूर ओकरा के घोपी बिना घोपले तो उ छोड़ी नहीं। सारे कहत रे कि ससुरा में भातार खूब लेत होई ना सारे तोर ज्यादा माया दया लागता तो छौरी के उनका नजर बैठा था आ तू जाके उनकरा भातारा के खूब रोजगार दी आ खूब गाना में घोपवैया सार नहीं थे बोलावत ना आवत रहलू तो धोते फुलवन के यही कहता हितवा कि हम तोरा के बोलावत रहली खेत में मिले खातिर तो तू आवते न रहलू लेकिन वहाँ तोहर भातार तोहर फुलनवा पकड़ के खूब खेलत हो। हाँ साले तू काहे ला बोलावत रहे ओकरा के खेत में तू ओकरा के खेतवा में काहे खातिर बोलावत रहलू ह साफ साफ दिखाई देता। तू सारे उनकरा के बोला के खेत में उनकरा के देवाल पर खड़ा क के तू उनकर गार सूंघत रहला आ गार चाटत रहला वही खातिर तोरा बोलावला पर उ खेत में जाई करे सारे ना भाई लोग देखता रह साफ साफ दिखाई देता। ई सरवा खेत में बोलले बा केहू आदमी बोलावल जाला केहू के तो उनकरा से प्यार मोहब्बत भरा बात बताओ तो ई सरवा देवाल में खड़ा करा के उनकर गार सूंघत रे पूरा गार चाटे की कोशिश करता रे सारवा। बाद में हिन करा के छोड़ के उ चल गई ससुराल तो ई सारे कहता रे कि भातार नहिरा में खूब लेत होई त सारे तू ना लेवत रहला त का वो छका बा तू तो छका बार तू इन करा के ना लेवत रहला त का उहो जाई त उ ना ली। अरे फोने पर खाली फोनिया वालू हमके फूने पर खूब फूनियौलू हमके औरो कुछऊ देलहू ना त सारे तोरा के वो अपन अचार चटवाओ तब ठीक लगी। साले अभी सही से देख ला मुंह में के झाट जमले नहीं खे आई मीन मोच जमले नहीं खे मोच के पोह फेंकले नहीं खे सारे तू चाहता रहो आंटी जैसा औरत के कुछो कुछो करे खातिर सारा तोरा के लॉलीपॉप खिया के अभी लॉलीपॉप चाटे के उम्र है तू लॉलीपॉप चाटा भौजी के अचार चाटे की कोशिश ना करो तोरा के बहलावे फुसला के टाइम पास करे खातिर रखले रहले आ तू सोचे तारे कि हमरा के दे दी लाड़वा दे दी। हाँ एगो ही तरह से मिल कहता रे 2000 ले लियो देख तनी काहे खातिर कहता होठ लाली के हमरे सेल्फी होठ लाली के सेल्फी अपन ढोरी तनी दिखावा 2000 ले ली हो तू अपन ढोरी तनी देखावा 2000 ले लिया रे सारे तोरा आँख में लाल पेला बगल बा का देखो तारो कि साफ साफ दिखाई देता कि हीरोइनी आई मीन लड़की है 76 हाफ पैंट हाफ शर्ट पहनले बा माने एगो कचिया पहनले बा आ शर्ट पहन के ऊपर बांध लेले बा मिनी स्कर्ट ना जाने लारवा लहसुन कौची कहल जाला आ ढोड़ी के नीचे कुछो हइले नहीं के ढोड़ी साफ साफ दिखाता तैयो इशारा कहता कि तू हमरा के अपन ढोरी देखा दा 2000 लेला साले ज्यादा पैसा हो गइल बना तो उ पैसावा के बत्ती बना के अपना गाड़ी में डाल लो ऐसे ना लुटावे साले ढोरी दिखाई देता तैयो कहता एक बार ढोरी देखा दा आ 2000 ले लो साले जार का 2000 वाला बनल बारा। होठ लाली के हमरा सेल्फी को दोबारा ले ली होठ लाली के हमर सेल्फी दोबारा ले लिया गार ना दे देबो पहुंचो होठ लाली के सेल्फी देवत तारी अपन के बाद मिलब रात सारा ले ली हो ई सरवा के बेटा पागला हौ साफ साफ कहतिया लड़किया कि लगन के बात मिला हम पूरा रात देम तैयो ही कहत रे कि ढोड़ी अपन देखावा आ 2000 ले लो जा रे सारे लड़चट साहब बोके चोदा बारे। आज की वीडियो यहीं पर खत्म करता नहीं। आई होप कि वीडियो आप लोग को पसंद आ गई वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक करी हमारे चैनल को सब्सक्राइब करके घंटा बजी ताकि कोनो वीडियो रहता हो तो पहुंचे सबसे पहले। थैंक यू धन्यवाद थैंक्स फॉर वाचिंग बाय बाय।